तार ले माँ मेरी बहू ने। तारा में तार ले उसे। मैं तो देख जल्दी जल्दी में चप्पल भी ए पहर आई तेरे बाबू वाली। फिर कोई ना, कौन देखे है? चल भाई भीतरी में। चल बेबे। हाँ जी भाई, जिंदी रहो बेबे, भाग सुहाग बण्या रहे तेरा, तेरी माँ के जाए जी। चलो भाई, भीतर न चलो। परला रे। परला भी ले, हे भगवान। सारे सोण सासर करया कर माँ। पूरा ध्यान रख। और भाई ठीक ठाक तो आ गए ना? और दिखदे कोनी। अरे गाड़ी तो साइड में लगा आंदा। रुक जा भाई, तू कित ओड़ जा है? भीतर नहीं जाऊँ के माँ, चाह पानी पीऊंगा किमे? दूसर में तो आई है बहू, गाड़ी में तो सामान तो तार लिया। तार लेगा माँ, के वार हो रही है। फिर डट जा। सामान के तारणा है? सामान तो कुछ भी कोनी। कुछ भी कोनी? के कहण लाग रहा है? कति नंगड़ है के, दूसर में किमे ना दिया उनने? बार बार में कौन दिया करे माँ? दहेज दे तो दिया, बता के देंगे इसा? भाई, दूसरी बार घर ते जब बहू आवे ना, तो सोण सामण के सारया के काके ताऊआं के आया करे है कपड़े, तेरे, मेरे, छोरी के। माँ बेरा कोनी, एक थैला है, उसमें दिखे एक दो चार सूट साट, साड़ी सूड़ी उससे उसकी हैं, और तो कुछ भी कोनी गाड़ी में बस। ये बात उन्हें अपनी अपनी दिक्कत थी, हम मर गए के उनका ना गेपती पहला? तो बेबे कोनी बेरा अगला ने देणा के ना देणा है। अच्छा, उनने छोरी ब्याह दी है, उनने नू कोनी बेरा के देणा लेणा है। उसकी माँ ने कोई ज्ञान कोनी के? छोरी ब्याह दी जब बेरा तो होणा चाहिए कि बेटी ने के लिया दिया करे है। तो माँ क्यों कलेश करण लाग रही? के सुनेगी, के सोचेगी बेचारी? फिर सुने जाएगी, उसने शर्म ना आई? माँ, नू देख, आई ने तो वार भी कोनी होई, इतनी पहले उसकी ओर बोलण लग गया। ओड़ की बात कोनी बेबे, किसी बात करे तू भी। बता, माँ की सिखाई में चालण लाग री। तो सिखाई में के चलना भाई, यो लेण देण तो सबका बराबर होया करे। तो लेण देण होया करे। इब आ लेंगी तेरी काकी ताई, ए बहू दूसर का ही के ले आई से। तो माँ कहण दे काकी ताई ने, इनका तो नुए भोंकणा काम से, भोंके जाएंगी। भाई, के कहण लाग रहा है? ये रीति रिवाज से, ये तो पुगाणे पड़ेंगे। ठीक कहण लाग रही है छोरी। मन्ने कोनी बेरा कौन के ठीक है, कौन गलत है। माँ मेरे गैल ना पड़े, रुक जा माँ, मैं थक रहा हूँ। जा लेण दे तन्ने ना बेरा ना, उसने एक बार जाकर पूछ ले, कदे ओड़ा भूल आई होवा किमे। किमे कोनी भूल के आए, मन्ने अच्छी तरियां बेरा है, उन्हें एक थैला दे रहा था, थैला गाड़ी में दे रहा है, काढ ले चाबी री, ले, ठा लेगी। हम क्यों काढ लिया? हमारे के कौन सा से? जुन से के से उसने कह हाँ, तो मैं अपने आप काढ दूंगा, गाड़ी ने साइड में लाऊंगा जब, ठीक से। तू इसने बोल तो देंदा। हाँ, देख, आजकल के परथाले हुआ हैं ये, हैं? आंदी है तो फिर ये सींग पिना लेंगी कि हमने यो कोनी मिल्या, आगे यो कोनी मिल्या, या के ले आई से ये? जब इसने देखण गए थे, जब उनका घर बार कोनी देख्या था के, अक इनका किमे सै अक नंगड़ सैंगे? मन्ने तो छोरा भेज्या था भाई, तू पसंद कर ले, तन्ने रहणा है, घर बार तै के लेणा है, बेटी ने अपणी शर्म धराण खातर किमे तो दिया करे है। फिर ठीक सै, इब क्यों रोण लाग रही सै? जब छोरा पसंद करे, उसकी पसंद सै, उसने सब किमे देख दाख कर ब्याह करवाया। इस मुंह ने साफ कर ले, के लाग रहा है नाक तले। ले, मैं पाणी ले आऊं थारे खातर? ना, ना, बैठी रह, पी के आऊं, पाणी मत लिए। मैं न्यू बूझूं था, गाड़ी में किमे सामान धरया है के? ना, गाड़ी में तो किमे सामान कोनी, वो बैग है अपना, जो आपां लेके गए थे। अच्छा, ना मखा कदे किमे सामान दिया हो, उतारणा हो? कुछ ना दिया। क्यों है, कुछ बात हुई के? ना, वो माँ कहवै थी कि दोबारा आया करे जब किमे लत्ता जुत्ती दिया करे, सारा कोनी बाकी। ना, मेरे घरक्यां ने तो कुछ ना दिया, और बाकी मन्ने बेरा भी कोनी। वे तो नुए कहे थे, अक छोरी छोरी के दिया करे। ना, कोई बात कोनी, वो तो मेरी माँ कहवै थी, ज्यां तै मन्ने बूझ ली थी, घणी दिल पे ना लिए इन बातां ने। ना, अगर इसी किमे बात हो तो बता दियो, मैं घरां कह भी दूंगी। ना, ना, किसे ते किमे कोनी कहने की जरूरत और ना किसे ते किमे बताने की जरूरत, ठीक है? बस मजाक में बूझे थी मेरी माँ, अक भाई सामान तार ले गाड़ी में सामान। बाकी म्हारे घरक्यां ने ब्याह में बहुत महंगे महंगे सूट दिए थे, माँ के भी, जीजी के भी, सारे घर ना, मन्ने कही है माँ तै या बात तो, मखा माँ कितना दहेज दे दिया अगला ने, कितना दिया था, इब के देवैं थे, और कौन दिया करूँ बार बार में, पर मेरी माँ तो पागल हो रही है। ना, म्हारे तो रिवाज ए कोनी नू बार बार देण की, अगर थारे होती तो थम बता देते, दे देते मेरे घर के तो। मन्ने तो बेरा कोनी, माँ एक कहवै थी, न्यू कहती, अक रिवाज होया करे, इब तेरी काकी ताई आवेंगी, उनने के दिखावांगे, बूझेंगे, के ले गई बहू दूसर का। कोई ना, अगर माँ ने कोई शिकायत हो तो बता देगी मेरे ते, अगली बार जाऊंगी जब ले आऊंगी। किसे ते कुछ कोनी कहनी, अर ना कुछ ल्याणा, ठीक सै? किमे कोनी मंगवाणा हमने, भतेरा दे दिया। अर देखिए, इसी सुथरी बहू आ गई मेरे, और के चाहिए मन्ने? तन्ने न्यू बता, मुंह दिखाई में के चाहिए? मन्ने तो कुछ ना चाहिए। बता दे, शर्मावै ना। उलाहणा तारै है के, अगर मैं सामान तै नाटूं तो तू भी नाटै है। ना, इसी कोई बात कोनी। तो फिर? बाकी मन्ने किसी चीज की जरूरत ए कोनी, ना मेरी कोई फरमाइश स्पेशल। अब मैं थारे तै न्यू कहूंगी, मन्ने या चीज चाहिए। अच्छा, मांगण की मतलब आदत कोनी। आदत ए कोनी इब, अर गिफ्ट देण आला कोए नू थोड़ी पूछ्या करे, बता तन्ने के चाहिए। यार, इब एक बात बता, मान के चल मैं कुछ गिफ्ट लेके आऊँ अर वो चीज तेरे धोरै पहले तै हो अर ना पसंद आवे तो कई ढाल की बात हो जाए। अर एक जो चीज पसंद हो और जो चीज चाहिए वो चीज बता दे और वो गिफ्ट आ जाए तो फिर के दिक्कत है? मेरे धोरै बेशक पहले तै कुछ हो अर बेशक मेरे पसंद ना आवे, पर थम प्यार तै दोगे ना तो मन्ने सब कुछ पसंद है। सही बता, पक्की बात है? चल ठीक सै तो। बढ़िया। सारा दिन इस धूणे नै बाळे जाइए। ईब से लगाई है गोष्ठी, होक्का पिया ए ना है। वो बाळक आ लिए के? आ लिए, नुए कहण आई थी, लिया बहू नै वो। सही है, लिया है। अरे एक बात बताऊं, आपणे तो बहू भी काम में लागी। ओहो, दो ही दिन में बेरा लाग गया कि बहू काम में लागी। एक बात बता, के कमी है बहू में? देख, काल बहू आई थी, आज तड़के उठते पाच ऊच करके अर फेर अपणे घर नै गई सै। ओहो, पायां में के धरया है, नू तो बूझ ले किमे ल्याई सै के ना। इसमें बूझणा के सै, दहेज थोड़ा ल्याई है, अपणा तो ठाडा घर ठोक दिया। नू भी बूझ ले, दूसर में के ल्याई सै। दूसर में के घाट ल्याई होगी, दूसर में भी पूरा ल्याई होगी, जब दहेज में इतना ल्याई है तो। किमे ना ल्याई, आपकी ल्याई होगी दो सुथनी। वो छोरा बताण लाग रहा था, ना तो मेरा ल्याई अर ना तेरा ल्याई, अर काकी ताई तो रह गई। अच्छा, कती ए रीते हाथ आण बड़ी। जो है ना, ब्याह आला दिन दिया करे ना, वो नू कहा करे, दूसर में भी करया तो करे माँ बाप डबल ए, पर उनने तो आधा भी ना करया। ले, फिर तन्ने कही कोन्या बहू तै? बहू तै के कहूँ, मन्ने तो अमित तै कही थी। ले बता, तन्ने भी किमे करण का नहीं बेरा। अर अमित नै के कह थी? अमित अगला तो जाके दूसर मांगेगा, ये बहू तै कहंदी, या ल्यांदी ढंग का। कहण नै तो मन्ने उस तै नुए पूछी थी, भाई गाड़ी में तै सामान तार ले, दूसर का दिया होगा अच्छा उनने। नू बोल्या किमे ना दिया, एक थैला सा धरया है। तड़के या बहू गई, जिसके कानां में नहीं काढ देंदी। अक भाई बड्डा झोला ले जा, दूसर का सामान भी ल्याओगी, घणे सूट भी ल्याणे पड़ेंगे, काढ देंदी थोड़े बहुत कानां में के। तू भी आच्छी बात करण लाग रहा है, नू के कह्या जाया करे, वो तो अगला ही ना शर्म दरुआणी होया करे है, उसकी माँ नै देण लेण का कोनी बेरा के। एक बात है, इन चौधरियां नै तो है ना, शक्कर में चढ़ा के धरती में गेर दिए। इब न्यू बूझेंगे, दूसर में के ल्याई, अर आपां न्यू बतावांगे किमे ना ल्याई, तो घणी ठाडी बेइज्जती नहीं हो जाएगी अपणी? तन्ने बेइज्जती की पड़ रही है, जो मेरी दुराणी जिठाणियां नै मेरे मंगवा रखे हैं, मैं कुकर बुढ़ाऊंगी उनके? बात तो या भी सही कह है, पर वो बहू नै कह दे, तेरे मुंह के कांडे लागे कहंदी आणी, कहणी तो पड़ेगी मुंह फोड़ के, आज ना तो तड़के। वो तड़के लोग बेइज्जती करेंगे, जिद भी कहेगी। मैं इसी कहूंगी उसनै, वा फेर बणावेगी भूंडा मुंह, छोरा कहेगा के कह्या है माँ तन्नै, मैं इसे बात तै ना टोकदी। देख, इज्जत बचदी हो ना, अर बहू का भूंडा मुंह बणता हो, बेशक सौ बै बणो। मेरी बात सुण ले, चाहे तो तू चौधरी तै बात कर ले, नहीं फिर मैं चौधरण तै बोलूंगी। कहता है ना, आपां उन तै भूंडे क्यों हां? इसनै मटको न कह, या कहेगी, समझी? अपणे भूंडे होण का तो बहुत पाछै बात सै। देख, या गलती तो माए बाप की सै, या तो याणी स्याणी है। जब या उरै ना आई थी ना, जिद अपणा कहण का फर्ज बणा था, इब इसके मुंह तै कुहावांगे, आपां भूंडे ना होवां, दिमाग तै काम लिया करें। मैं तो तेरे आली कर ल्यूंगी, उसनै टोक ल्यूंगी। अरे पागल, न्यू कहेंगे, इब आपां कहांगे ना, न्यू सोचेंगे, ये तो लेण के लालची सैं, नाटे जा, ठीक है, अर लिए जा, वो होया करै आदमी। कह के आपां नै किमे नहीं मांग्या, अपणी खुशी तै दिया था उननै। अरे इब तो कह दे, बहू कह देगी। देणा लेणा तो यो था, तिल तागा, दिखण की चीज तो ये थी, भतेरा ल्याई, पां उचका रहा है, इन तो हो गया तू बड़ा। कोई ना, तू बहू नै कह दे, अर चौधरी का फोन आओगा ना मेरे धोरै, पूछे तो गाए, बाळक पूछे कि ना पूछे, हैं? फेर मैं कहूंगा, देख मीठी मीठी। कानां में को काढ दिए। अरे मैं तो काढ दूंगा, पर तू भी इसी बात कह दे ना, थप्पड़ भी मार दे, रोण भी ना दे, इसा काम करे, दिमाग है तो तेरे में। ठीक सै, तू मन्नै भूंडी कर दे और देखी जाएगी। भूंडी होण की जरूरत है कोनी, मीठी मीठी कह, उसा न्यू ल्याई, दूसर में इतना ल्याई, तेरी काकी का ल्याई, तेरी ताई के दो ल्याई, तो धोरै तै लगा दे मसाला थोड़ा। हाँ। ये तो बात मन्नै चौधरण तै पहला ही काढ दी थी कानां में, फेर उनकै आवे भी समझ में। फेर तो चौधरण की गलती है, बाकी तू ही भी इस बहू नै कह, या कहेगी ना। तू नू बता, आपां नै नी गाली मिलै अर आपां नै उस्यां नै दूसर में के दिया था, तन्नै भी याद होगा। अरे हमने तो दिया था, जिद तो कहवां सां। देख, ठीक सै। ए लिकड़्या पे क्यों खड़ी सै? लिकड़्या पे ना खड़ी, इसनै पक्का करवा दे, पैर धस जे अर सारा पक्का में है ना, रेते रेत हो जे है। बावली हो री सै के, भैंस बांध द्यां, उरा बैठ जा, इब तो ब्याह में ठाली कर राखी थी उरे। इसमें लाग रहा, यो अड़ंगा सा है ना, बाहर गेर के फूक क्यों ना देंदा? यो बाहर ने गेरण खातर कोन ल्या राख्या। देख, एक ब्याह में देख कितने कागज कुगज हो गए अड़ंगे। ये इन लिकड़ियां ऊपर गेर के ना उरा ही फूक दूंगा। बाहर ना बाड़ बूड़ से आग लाग जाएगी किसे बलाई में। इब सामण भी लागण लाग रहा है, झड़ होवेगा ना, कीड़ा कांडा हो जाएगा किमे इसने। फूक दे, नहीं मन्ने फूकणा पड़ेगा। ए बड़मा, कित चाली? क्या हो गया? ताऊ कै जाके आऊँ। बस यो ही काम एक, ताऊ कै जाके आऊँ, अपना घर ना संभालिए। मतलब? मतलब के, कद जाएगी, अक आड़े बसेगी? क्यां तै भाई, यू मेरा घर कोनी के? तेरा घर सै पागला, जड़ै ब्याह राखी उड़ै, उड़ै पहुँच अपने। तेरै सुहाण कोनी हो रही के मैं इस घर में रह रही हूँ, हैं? सुहाण तो मेरै भतेरी है, पर एक बात सोच के चाल। मान के चल, बटेऊ तो फौज में सै, उन्नै छुट्टी मिलेगी जब आवैगा ना, ब्याह में आया वो, अगले छुट्टी कोनी मिली, बहाने भर दिए तमने तो। तो बहाने के भरने, तन्नै बेरा कोनी सरकारी नौकरी किसी होवे, और वो भी फौज में है वो। ठीक सै, मान गया मैं, उसकी गलती कोनी काढदा, छुट्टी कोनी मिली, ना आया, कोई बात कोनी, पर तेरा तो फर्ज बणै है, ब्याह हो गया, सारे काम हो गए, अपने सासू ससुर ने संभाल, जाके रोटी पाणी बणा, संभाल उन्हें। के संभालूं उनका? संभालण जोगे सैं के वो? सारी हाण कह के राखै सैं। कह के सारे राखै हैं, कोई कोन छोड़दा। माँ ने देख ले, क्यूकर गल में घली रहै है। आंदी बता, उसतै तो कोन कही, चल ठीक सै, मान गया मैं। मेरे तै के कहवै थी, फलाणा कोन ले, ढिकड़ा कोन ले, गलत भी शामिल आना री। तो फिर भाई म्हारा घर तो ना उजाड़ै बेबे, ये जोड़े दो हाथ, मान जा। मन्नै कौन सा घर उजाड़ दिया? और माँ किमे गलत कोन कहै थी, ठीक सै, ठीक के बात कहै थी वा। माँ तो सारी ठीक कहै, गलत तो किमे मैं करां बस गलत तो। तो इब नू बता, जब मैं ब्याही गई, थमने दहेज भी दिया था, और दूसर गई जब दूसर भी दिया था, बल्कि ने माँ ने तो तीसर भी दिया था। जब अगला का नए रीति रिवाज हो देण की, तो फिर कौन उनके तो के रखे के कोनी, इब म्हारे रीति रिवाजां का के करांगे हम? ये बताऊं, दोनों ने मिलके चलना पड़ेगा, दोनों घर ने, जब जाए घर बसेगा। चल ठीक सै, म्हारी छोड़ दे तू, हम तो ठीक सै भाई, चल कह दूंगा मैं ले आऊंगा, जो कुछ होगा वो अगली ने कह दूंगा ले आओगी, किमे चाहिएगा वो ले देगी, और अगले भेज देंगे, ठीक सै। म्हारा तो रह जाएगा नुका नू। तू तेरे लिए बता, मन्नै तेरी चिंता सै। हाँ, ठीक कहण दे रहा हूँ, म्हारा, म्हारा। के बात है? मैं थमने ब्याह दी तो इसका मतलब पराई ए कर दी? हाँ, तो पराई सै फिर। सही सै, डट जा। कोई दिन तेरी बहू ने भी पराई करेंगे ना, जब बेरा लागेगा कि म्हारा म्हारा के होया। कौन करेगा पराई? तो फिर मन्ने क्यों करण लाग रहे हो? माँ बाबू का एकलौती छोरी हूँ घर में, तेरे कहणे तै नू पराई कोनी हूँ। तो तू एकलौती कोनी, एकलौता मैं भी सूं, आड़ै लार कोन लाग रही छोरा की। तो फिर या बात तो मन्ने कोन कही, अक सब किमे मेरा सै जुकर तू कहण लाग रहा है। तेरा सब किमे सै, ठीक सै, पर आड़ै नहीं, अगला घर। आड़ै नहीं तेरा कुछ भी, उड़ै तेरा सब कुछ है। इस घर में मन्ने जन्म लिया था, अर इब्बे माँ बाबू जीवैं सैं, इतने माँ बाबू जीवैं हैं ना, तो सब किमे मेरा है। यो तेरा बहम सै, तेरा सै, अर इस बहम में ना रहवै, ठीक सै? म्हारा घर बस लेण दे, कै बै कहूँगा, कै बै समझाऊँ, ये बात। मन्ने कौन सा उजड़वा दिया? उजाड़ण ना रही तू, तू माँ गैल फूक मारण ना रही। के मार दी भाई? और सिखाण ना रही माँ ने। के सिखा दी? माँ के बालक सै जो सिखा दी मन्ने वा? बालक के बरगी हो रही है माँ तो। हाँ, तू ऐसा एक जो माँ ने कहा है ना, माँ उन्हें पैड़ियां पे चाल पड़े है। कितने समझा ले, कितने बुझा ले, मेरी तो एक नहीं मानती वा। तेरी, तू तो एक बार कह दे, जब बे मान जाएगी। हाँ माँ, तो मैं किमे या बात है, तो नू कह दे, मैं किमे गलत कोन कहंदी, ठीक के कहूँ सूं, जब बे मानना सै, तू ना मानदा, तेरे तै कहण लाग रही मैं। मैं तो कोन मानूं, मन्ने मेरा घर बसाणा है, उजाड़ना कोनी। नुए घर बस्या कर, आ जा तू माँ धोरै। माँ धोरै आ जा, मेरी बात सुणे, अपना घर पकड़ ले। मैं कोन जांदी, तेरे माँ बाबू ना भेज दे, अर तेरे जीजे गेल आई थी मैं आड़ै, अर वो लेके जागा ना जब बे जांगी। तो मेरा जीजा ने तो 6 महीने छुट्टी कोन मिले, तो आड़े रहेगी। तेरा जीजा चाहे 6 महीने में आवै, चाहे साल में आवै, उसके गेल जाऊंगी, तेरे कहणे तै ना जाऊं। तन्ने देखूंगा मैं, जाके जीजा गेल, ये चालेगी तेरी फिर। मेरी ये चालेगी, तू अपनी चला के देख ले, अपनी बन्नो धोरै चलाइए तू अपनी। मैं तेरा बैग मारूंगा बगा के, फिर जागी आड़े तै। श्वेता। हाँ माँ। के बना दिया इसमें? ना, कुछ ना बनाई, मैं तो सवेरे की सब्जी धरी थी, धोऊंगी भी ना। नू कर बेटी, देख तेरा पहला दिन है, और रसोई में किमे मीठा बनाइए, ठीक सै? ठीक है माँ। और नू है, सवेरे उठ्या कर 4 बजे, कदे उड़ै पड़ी रह, कदे वारी तई पड़ी रह। ठीक है माँ, टाइम ते उठ लिया करूँगी। मन्ने तो ऊँ भी आदत है 5 बजे उठण की, आज पाछे 4 बजे उठ लूँगी। वो ही तो बेटी, मेरा तो देख बताण का फर्ज सै, नई नई घर में आई है, नू है, लुगाई पताई आवेंगी, देखेगी, बहू सुथरा काम करण लाग रही है घर में। ठीक है माँ। एक बात है बेटी, रिश्तेदारी तो बढ़िया मिलगी, बस एक ए बात की कमी रहगी, उन्हें देण लेण का ना बेरा। क्यां तै माँ, लेण देण में के कुछ कमी रहगी? ना ना, कुछ कमी ना रही, बस मैं तू समझाऊं हूँ, नू है, बार त्योहार आगे आवेंगे तो ध्यान राखिए माड़ा सा तू। के? कि भाई कोथली, पीलिए, आगे ध्यान राखे, सुथरी ढाल देणा लेणा कर दे अगल्यां का। माँ, अपनी जाण में तो मेरे घरक्यां ने भी कोई कमी ना छोड़ी। ना, ना बेटी, घर भर दिया थारे घरक्यां ने तो, मैं कमी की ना कहंदी तन्ने। ठीक है माँ, अगर थमने कोई शिकायत है तो बता दिया करो, मैं तो कह दूंगी मेरे घरक्यां ने। बेटी, इबे तो मन्ने कोई शिकायत नहीं, बस आगे का ध्यान राखिए, मैं तो इतना ही समझाऊं हूँ तन्ने। तेरा ही घर सै, तन्ने ही संभालना, तन्ने ही करणा धरणा है। ठीक है माँ। और कोई कमी रहे तो हमने बता दिए इस घर में, ठीक सै? के बनाऊं बाकी आज? मीठे में खीर बना ले या हलवा बना ले, चूरमा बना ले, जो तन्ने ठीक लागे वो बना ले, लेकिन मीठा बनाइए पहला। ठीक है माँ। ठीक सै? खाणा तो सारा बनाणा आंदा होगा? हाँ, खाणा में तो सब कुछ बनाणा आवे। ठीक सै, नहीं आवे तो मन्ने पूछ लिए, और नहीं उस उषा ने बुला लिए, गैल ला के थोड़ा बहुत करवा देगी। ठीक सै? ठीक। माँ ने इसा ताना क्यों मारया कि लेण देण में कमी रहगी? नू भी ना बताते कमी के रहगी। उषा ए। तू किस टाइम आया बाबू? इब आया बेटी मैं तो। तो बाबू एक आधी बार घर ने भी बड़ लिया कर, मैं तो नू बाट देखी जाऊँ, कोड बाबू घर ने आवे, एक आधी बार बात करूँ, तू कोड बे घर ने ना पांदा। वो तेरे ताऊ का फोन आ गया, वो खेतां नापे थे, उसका बहम हो रहा था, अक मेरा अधवाड़ा दब रहा है, मेरा अधवाड़ा दब रहा है, उसका बहम मेट के आए हाँ। सही है बाबू, दूसरे के काम निपटे आ जाइए। निपटे दिया बेटी, ये तो बहम था उसका, वो गया लिकड़। अर मैं न्यू कहूँ था उषा। बोल बाबू। चल, तैयार हो ले। कित? तन्ने छोड़ आऊँ, तेरे सुसरे का फोन आया था, आज संग कोनी उनकी बेटी, बीमार हो रहे हैं। तो फिर मैं के करूँ? ये मैं चौधरी ते मिल आऊंगा और तन्ने छोड़ आऊंगा। तो के पागल वाली बात करने लाग रहा बाबू, जब थारा बटेऊ ए कोनी हो रहा तो मैं के करूंगी बता, बुला लेंगे अपनी छोरी ने। ये बटेऊ तो छुट्टी मिलेगी जिद आवैगा बेटी। तो मैं भी तो जावे कोनी उनका। ना, मैं भी जब चली जाऊंगी। उषा, देखे, सासू ससुर है ना, धर्म के माँ बाप हो हैं, और उनकी सेवा कर, काल ना वो बटेऊ आण सेवा करवाण जोगे कोन बाबू, सारी हाण आडी बात करे हैं, कदे सीधा मुंह बात भी करे सैं वो। उन ताईं रोटी दे दे, कदे काची छोड़ दी, कदे सब्जी जला दी, इसमें नमक कोनी, सारी हाण नखरे आवे सैं उन्हें। भाई, तेरी माँ ने पहले तो लखण लाए कोनी। अरे सारा काची काम आवे है बाबू, ठीक सै। इब उन्हें नखरे आवे तो मैं के करूँ इसमें? ते फिर बूढ़ा आदमी कह भी दे, काची रह जा तो बस न्यू तो कहना। एक आधी बार कह आया करे बाबू, ठीक सै, सारी हाण कोन 24 घंटे यू है राग। ये कह दे न्यू का तड़कै बढ़िया पो दूंगी भाई, आज इसी पूगी। या जबान तो गधा चढ़ा दे, या घोड़ा चढ़ा दे। दे बाबू, नरा तो काम करना पड़े सै, और कितनी भूंडी गर्मी पड़न लाग रही है, मन्ने ना जाना किते भी। हाय, एक बात बता, इब अपने या बहू आ रही है, या काम ना करती बेटी? तेरे तै छोटी है, सारा काम करा है, काम तो करना पड़ेगा भाई ब्याह दी तै। तो फिर बाबू मैं काम तै नाटूं सूं, और सारी हाण के बड़ाई गाए जाओ इस बहू की थम। ये बड़ाई, जो काम करेगा वो तो बताना पड़ेगा, बड़ाई के होती है? मैं के बाबू काम कोन करदी है, मैं आराम तै बैठ के खाऊं हूँ अड़े। सारी हाण थाम चाले पाड़ दिए भाई। इसा तो भाई हो रहा 24 घंटे, मेरा घर है बेबे, ना उजड़वावे ना, चली जा घर ने। वो धक्के देण हो रहा है, और तन्ने बहाना ही ढूंढ लिया कि तेरा सुसरा बीमार हो रहा है, चाल मैं भी चाल पड़ूंगा। ये तो उड़ै, एक बात बता, उड़ै ना जागी तो कित जागी भाई, हैं? यो मेरा घर कोनी बाबू। अर ब्याह पाछै है ना, बेटी बाप के घर ने 5-10 दिन सुथरी लाग्या करे, पाछै गली आले भी टोकण लाग जा, गाम राम भी टोकण लाग जा। अक इनकै छोरी उरै बैठी है, बालक अपनी जगह सुथरा लाग्या करे लाडो। बाबू, मैं अपनी जगह ही बैठी सूं। नू बता, मेरा बाबू का घर सै यो, 20 साल की आड़े होकर गई थी, इब गाम राम ने क्यूकर भूंडी लागण लागी? ए छोरी, ब्याह पाछै सासरे में 5 दिन फालतू डट जा ना, तो ये लोग एतराज कर दिया करे बेटी। बाबू, जब गाम राम तै इतना डर लाग रहा, नू कर धक्का दे दे आड़े तै, किते कुआ जोहड़ मिल जाएगा और उसमें कूद के ना मैं अपनी जान दे दूंगी। गाम राम भी खुश और थम भी खुश और सुसराड़िए भी खुश है। बावली, मर क्यों जागी, एक तो लाड कोड की बेटी है। फिर भी थम टहण ने सोच रहे हो इसके, क्यूकरे न क्यूकरे चली जाया घर तै। हाँ, ये टहण दे तो तेरे ब्याह में इतना खर्चा लान दे, सब किमे दे रखा है, बता क्या ही कमी छोड़ रखी है? तेरे सासराड़ा का इतना भी मुंह कोन पाट सकता, इतना धन दे रखा सै। या बात तो सही कहे बाबू। इस तै याद आया, भाभी के लेके आ रही है या? हैं? अर भाई ऊपर तै नू और कहवै सै, उननै इतना ज्ञान कोनी ना, उनका यू रीति रिवाज ठीक सै, उनके रीति रिवाज पुगा ल्यो इब, अपने ना देखिए, इब गाम समाज कित गया? दे भाई उषा, जले पर नमक तो छिड़कै ना बेटी, हैं? इब तू मेरे घायां नै कुचेरण लागी है। क्यां के घा? जे इतने घा दिखै तो कर समधी धोरै फोन। कर राख्या सै उषा, बेहुदां धोरै के फोन करणा सै लाडो? तो बाबू तन्नै पहला कोन दिखै थी के गरीब घर की सै, क्यों लेके आवै इसनै? हैं, इब थमनै नू दिखण लागी। ए, बातां के गरीब बणे रहे सैं, बोरो गरीब कोनी बेटी, खांदे पींदे सैं। जबान तो बड़ी बेशरम हो रहे सुसरे। जबान तो एक उसकी लाग रही थी उनकै, अक म्हारी बेटी नै नू देवांगे, जबान की तो रेल भर ली थी उनकी। बताऊं, एक गाड़ी कोनी, रेल ठोक दी जबान तै तो वै। पर करै कोनी किम्मे भी। अपणा घर नै गई ना, अपणी अपणी सुथनी लेके आई सै। इसा भी कोनी, चल मेरा तो फूक दे, अपणी सासू का तो ल्या सकै है, अक तेरा ल्या सकै है वा। ए म्हारे क्यों ल्यावै? तेरा म्हारे तै पहली ल्याण का हक बणै है। एक तो नणद सै, के 50 नणद सै। मैं तो मरी हुई समझ राखी है बाबू इननै। ठीक सै, इसा तो भाई हो गया ब्याह होंदे। इसा दुख ना मानै, हम भी मरे बरगे समझ लिए उननै तो। और फिर भी थम इतनी छाती क्यों लगा रहे हो उसनै। ए भाई, तू टाळ कर दे बस। ठीक सै। वो चौधरी की आसंग कोनी, उस तै मैं तो मिल आऊं। हाँ, तू जा आ, मन्नै ना कह दिए दोबारा, ठीक सै। और थारा बटेऊ आवैगा ना, फिर आपे चली जाऊंगी मैं। बटेऊ तो फिर बेटा कद आवै, जै तेरा जाण नै जी ना करै ना, 5-10 दिन और डट जा, फिर चली जाइए। मैं थमनै भेजणी ए सूं, उए कह दे, ठीक सै, हूँ तैयार। ये तो रहण दे, ना जी करता था, मैं तो नाटण लाग रहा। तेरी माँ कह, मन्नै ल्या दे भाड़ा, जा, मैं चल्या जाऊंगा। माँ नै भी लेके जा है? ए, तेरी माँ नै कोनी लेके जांदा, ये पैसे लेके मैं खेत में जा रहा था, भीतर धरे सैं, तेरी माँ धरै अलमारी में। ल्याऊं बाबू। वो मत भाड़ा दे ल्या। मेरे तै तो ये लाकड़ी टूटै भी कोन्या, इतनी बड़ी बड़ी। यार, के करण लाग रही है? माँ नै भेज तो दी। सुणै है के? आ गए थम? मैं तो आ गया, तू आड़ै के करै है? मैं तो माँ नै लाकड़ी लेण भेजी थी। एकली? एकली नै मन्नै के भेड्डे खाण थे, न्यू बोली आज चूल्हे पर रोटी बणाऊंगे, जा ल्या। अरे तो पागल, माँ नै ल्या और उसां नै ल्या और, तू एकली चाल के आगी आड़ै इतनी दूर? ओहो, तो मन्नै के काम कोनी आता? मैं तो एकली ए लियाया करती अपणे घरां इतनी तो लाकड़ी। तो घरां तो लियाया करदी, आड़ै नू देख ले तू, सासरै म्ह री सै, आड़ै ठीक कोनी लागै एकली। अरे नया नया ब्याह है, बता अच्छी लगेगी? कोई बात ना फेर, इब थम आगे, थम ले चाल पड़ियो। चल मैं ले चालूंगा ना तो। और मेरी सुण, एक काम कर ले, अपणी तैयारी कर लिए। क्या की तैयारी? घूम के आवांगे, छुट्टी लिया हूँ 10 दिन की। अच्छा। हाँ, तन्नै कही नहीं थी? मन्नै तो कही थी, माँ तै पूछ लिए कि ना? माँ तै पूछ लेंगे, माँ तै बता के पूछनी, बता दें माँ नै कि माँ घूम के आवां। हाँ। बतानी ना होया करै, पहला पूछ लेते माँ तै, के बेरा माँ एतराज करै। जब माँ एतराज करेगी तो फिर तो टाल ए करनी पड़ेगी आपां नै। क्यों उल्टी बात करै है बे? मुश्किल छुट्टी मिली है, इब माँ एतराज करेगी, इब माँ की बात पै चाल पड़ी तू, तन्नै बड़ी मेर आवै माँ की। तो मेर तो आवेगी, मैं ना चाहती अक माँ नै नाराज करके हम किते घूमण जावां। किमे नाराज कोनी हो माँ, तू टेंशन ना लेवै, माँ नै मैं अपणा आप समझा दूंगा और घूम के आवांगे बढ़िया तरियां, समझ में आगी? ठीक है। तू राजी रहिए, ठीक सै ना? कदे तू ना नुकर लाग जा करण माँ का। बाकी इब सामण भी आवै है, 10-15 दिन में सामण ही लाग जाएगा। और नू कहा करै, पहले सामण में ना छोरी अपणे बस, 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 चुप हो जा, मन्नै सारा बेरा है। पहला सामण में छोरी अपणे पीहर रहा करै, ससुराल में कोनी रहा, नू ए बात सै ना। तो घूमण चालांगे, घूम के उल्टे आवांगे, इतना सामण लाग जा, तन्नै उड़ै छोड़ आऊंगा सीधी फिर। हाँ, फिर माँ नू कह देगी, अक पहला तो घूमण चाल पड़ी और राते फिर अपणे पीहर भाज ली। मन्नै आवै शर्म। सारी बात खुद ना सोच्या कर, अपणा दिमाग पर जोर गेरे राखेगी। माँ किमे ना कहवै, समझ में आगी? माँ नै सारा बेरा है, अक बाळक घूम के आया करै भाई, और सामण लागै तो जावै ही घर नै, और आड़ै थोड़ी रहवैगी। ठीक सै, किमे ना कहवै तो कर लियो अपणे बात, मैं तो कहूँ कोनी। तन्नै कहण की जरूरत कोनी, मैं खुद कहण लाग रहा, मैं अपणा आप बात कर लूंगा, समझ में आगी? ठीक है। चल, इब लाकड़ी घाल लेइए और चल चलांगे। बतेरी के लाकड़ी और तोड़ूं? हाँ, और तोड़नी पड़ेगी। आज चूल्हे पे बनानी है रोटी और सब्जी। इन दो लाकड़ियां में के होवेगा? तो एक गठली ठा ले चल फिर, चल ये ठा ले चलूंगा। तू मन्नै ठुआ दे ला। ठवा दी हुई ना, कट नहीं करना है। आराम तै ल्याइयो। आराम तै ल्याऊंगा। अरे इनका क्या हाल है जी कि बीमार हो जाएंगे ये? गांव वाले देखें, नू कहेंगे, "अक लुगाई का पूरा ए गुलाम हो गया।" गुलाम हो गया लुगाई का, घर का काम कर दे तो लुगाई गुलाम हो गया। आडी बात करण लाग रही। आ जाओ। चल, अर लोग गुलाम हो गया तो के बात होगी, अपणा लुगाई का काम करूँ हूँ, घर का ए तो सै। राम भी बरसण और गेट खुला ही है, आंधी भी आ ली। अमित, लकड़ियां का भरोटा ठा रह्या, इस काम की भी कसर ए रह रही थी। अर या महाराणी देख, कुकर आगा आगा हो रही है इसकै, नू कोनी खुद ठा ल्यूं भरोटा। आ जा घरां, तन्नै मैं बताऊंगी। माटी पिटवा कै धर दी, बेशरम नै शर्म ए कोनी आंदी जमा। जमा ना देखदा आगै पाछै किमे, कोई देख भी ले। आ लिया के तू? आ गया माँ। आ गया, तन्नै मैं बताऊंगी। बेशरम, तन्नै के है माँ? शर्म आवै तन्नै? माँ, शर्म आवै? मारण क्यां तै लाग रही है? अरे तन्नै। जमा नी शर्म आंदी के? गाम राम के देखेगा, तन्ने छोरे तै रोटी ठुआ राखी थी। तो के बात ना दे। के बात होगी? अरे गाम राम के कहेगा, हैं? बहू का आगे तू बरोटी ठावे, तेरे माँ बाप आगे तो कदे नी बरोटी ठाई। क्यों कोन ठाई माँ? किसी बात करण लाग रही है? काम तो करया करता। अरे इतनी भारी बरोटी थी, कुकर लेके आ रही है? फिर इसका के हाड पाट रहा था, या ठा लेंदी। तो मम्मा ले आते, के जुल्म हो गया? क्यों ले आया तू? गाम नै बता के घर तै काढ दिए इसे। तेरा जो सा काम है ना, तू वो कर लिया कर। ये लुगाइयां के काम सै? माँ नौकरी करण ना रहा, काम धंधा जाण ना रहा, के करया करे? चलो काम का हाथ ला दिया तो के बात होगी? के बात होगी? जो सी बात सै वाए तो कहण लाग रही हूँ। अरे मन्ने मुंह माथा फूकेंगी लुगाई, नू कहूंगी देख, म्हारा भी तू बीज मारेगी, फिर म्हारा आले कहेंगी कि देख उनका तो छोरा बरोटी ठा ठा कर ल्यावे, म्हारा कोन ल्यांदा। कोई किमे कोन कहो माँ, कहीं कहे जाएंगे, लोग क्या मुंह ना पकड़या जावे, ठीक सै, सारे की ना सुण्या कर बात। फिर इतना भी पल्लू का ना बंधना ठीक कोन्या, समझ गया? पल्लू के बंध रहा हूँ, घर का काम भी नहीं करूँगे? घर का काम ना करे तो फिर सुनाओगे, और करते तो फिर सुनाओगे, के करे आदमी? नू करया कर, इसने बेड पे बिठा दिया कर, और दाने ले ले, थाली ले ले, पूजा कर लिया कर, रोटी भी तू बना लिया कर, बर्तन भी तू मांज लिया कर। तो फिर मन्ने या एक कसर रह रही है बे। इसके थप्पड़ मारने की जरूरत थी? मेरे तै कह ले, मेरे मार ले, बता इसको और मारे हैं। और भी खाणे हैं कितने, हैं? इबे तो तेरे बाबू की तो रह रही है लात घूंसे, वो खा लिए इबे। कसर भी छोड़ी है, थप्पड़ मार ली, चप्पल मार ली, लठ और मार दे मेरे। देख कुकर जा सै सीपी सा मुंह करे। हाँ, कुकर जा सै, और क्या करे बेचारी? छोरे, चाहे तो तू सुधर जा, नहीं अच्छी नहीं रहेगी, ठीक है? इबे तो मेरे मेरे लागे हैं तेरे, फिर तन्ने तेरा बाबू दाऊं तरिया देखेगा। माँ, रुक जा ना माँ, तू क्यों सिर पर चढ़ रही? बैठ एक बार तू, आराम से बैठ। सिर पर ना चढ़ूं और मैं, तन्ने चढ़ा दी। रुक जा ना माँ, तो मार ली बोली, हाथ और छूट गया मेरा तो, लाकड़ी देखिए। अरे, घणी लागी। देखिए माँ। फिर मैं के करूँ भाई, मैं मार कर राजी ना हूँ, तन्ने काम ए इसा करया है। माँ, मन्ने इसा के गलत काम कर दिया बता, के छोरी छेड़्या, इसी उल्टी बात करने लगी। मैं ठा ल्यांदी, तै तेरी बहू ने ना तू ठांदी अच्छी लाग करके माँ, मैं ज्यादा ठा के लेके आया था। माँ इस पर चाल कोनी, अरे माँ ठांदी अच्छी ना लागे, बहू आ रही है घर ना, बता माँ काम कर दिया, मैं ज्यादा ले आया था ठा के, मारण लग आंदी मेरे। बहू का आगा अच्छा ना लागे बेटा। हैं? तू बता इब के कहेंगी रे वो, और बाद में तन्ने तेरे वो यार दोस्त हैं वो ही कहेंगे। माँ पड़न दे तू, फिर वे बात ठा के लेके आवे है। और मैं ना देखता किसी यार दोस्त ने, कहे जाए को किमे कहोगा, मैं ना गोलियां करता इन बातां ने, अपना घर का काम करो, कुछ भी हो जाए। तन्ने कितना ही समझा ले, तेरे समझ में तो आवे कोनी। ये है ना, आंधी आंधी ने काम ला दे तो ठीक सै, नहीं ये सर पे बैठ कर नाचन लाग जाएंगी, बुआ बन जाएंगी फिर अपनी। बस माँ, किसने सिखाई ये बात है? तारी ये तो बात हुए है, सासू नुए तो हुए है। भाई, सिखाई कोनी, या तो रीत चलदी आई है। कि मेरी रीत चलदी आई, माँ, मेरी बात सुन ले। राजी राजी बोलेगी तो तन्ने भी राजी राजी रखेगी, सारा कुटुंब राजी राजी रखेगी। और जब सींग पाड़ी करोगे इसको ले, तो या भी फिर नुए करेगी। सींग पाड़ी कोनी भाई, घणा मुंह लाया ठीक कोनी, टाबर बाद में। छोड़, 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 मेरी बात सुन तू। छोड़ दे इन बातां ने, पड़न दे ना माँ, नू बता दे, मैं तेरा बेटा कोन के? अरे तू किसी बात करे, फिर तू मेरे पे मार खाओगे। फिर मेरी बात तो कोन मानती तू एक भी, बता, मैं इतनी देर तक कहना चाहने लग रहा हूँ, तो मेरी बातें कोन सुनती? दे बेटा, मन्ने नू अच्छा कोन लागदा, कदे मन्ने करवाया कदे ठीक सै, तो कोन करता तो। मेरी बात सुन ले, एक काम और है बस। हाँ, बता। माँ, मन्ने ना टिकट करवा दी, हम बाहर घूमण जावांगे, 10 दिन की छुट्टी लिया मैं कंपनी में तो। कड़े जाओगे घूमण? घूमा हम कितने चिर जा घूमण, थोड़ी जगह है। टिकट कड़े की करवाई है तू, बता तो दे, हमने बेरा तो होना चाहिए कड़े जावे है। कोई बात नहीं, बालक है, घूम आओ। माँ, इब तो हम जावां नैनीताल, ठीक सै? यो कड़े सी है नैनीताल? माँ, तन्ने आम खाणे पेड़ गिणने, नू तो तन्ने जाण देणे, कोन जाण देणे हम। हमने भी ले चाल गैल। अच्छे लागोगे के माँ तम? हनीमून पर जाया करें। ना, भाई, ना, ब्याह तेरे बाबू तो कदी नहीं हमने हनीमून दिखाया। उस टाइम पे कोनी थे हनीमून माँ, उस टाइम पे घणी दूर होया करते हनीमून, इब तो लवे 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 हैं। अच्छा, फिर ये खेत के डोले नजदीक पड़े थे, ज्यादातर बाबू ओड़े। हाँ, ये जब तो ये हनीमून होया करते माँ। सुन ली मैंने तेरी सारी बात, हो रही है नैनीताल जाण की, कित्ते कोन जाणा, अपने घर में रहो, यो ही नैनीताल है, दिखा ले गाम का जोड़। बस माँ, ये बात है तेरी, जाण दे, देख बरा। मैंने कह दी ना। तो माँ, इब टिकट करवा दी, छुट्टी ले रखी। घणी मुंह लाण की जरूरत ना सै उसने। तो और किसने लाऊं मुंह? बहू है मेरी। ओहो, तेरे गाम तै न्यारी बहू आई है, और तो किसे का देश का बहू है नहीं आ रही। जाऊंगा मैं तो। किसे की बहू नहीं देखी जांदी। जाऊंगा मैं तो। तू जाके दिखा। ईब जाऊंगा। दिखा फिर या चप्पल। तू जाके दिखा, कड़े तक जागा। इब तो ये तो आराम तै मारी थी, इब का मुंह पे चेपूंगी और छप जाएगी। कोन जाण दे? ना, कोन जाण दूं। मामा ने तो कह दी, यहाँ पर रखी है। बता दी ना तेरे तै, मेरा दोबारा गुस्सा ना ठुआवे। ले जागी वा, जागी वा, वाह रहगी, हम तो साए कोनी घर में। उषा, ए उषा। हाँ। खड़ी हो बेटी। के हो गया? हो गया के? इब तो सोई थी माँ, इब बैठा दी। पहले मेरी बात सुन ले, उस तेरी काकी ने मैं आच्छी दुविधा में गेरी। इब के हो गया? के हो गया के, नू कहवै, हाँ, बहू का सिंधारा कद दे के आवेंगे और कद छोरी की कोथली दे के आवेंगे? सिंधारा? इसका बहू का, अमित की बहू का सिंधारा नहीं दे के आणा, पहला सामण है इसका। तो फिर के जरूरी है सिंधारा देणा? इस सोन सापा तो हुआ है किमे दे देंगे, वो भी अच्छी तरह देवेंगे तो। हो री है माँ, ठीक सै, सिंधारा की कोई आट कोनी, सीधी कोथली मंगवा ल्यो, नू कहो म्हारा कोनी वो रिवाज। हाँ, कोथली तो मंगवा ल्यां, अर या पहला सामण घरां भी भेजणी है, तू कोन जावै तेरे ससुराल? के करेगी इसने घर नै भेज के, के ल्यावैगे न्यारा ए? ल्यावै तो किमे कोनी, वो तो बात मन्ने भी बेरा है। फिर सोण है ये, वो काकी ताई तेरी ताने मारेंगी, उनका के करूंगी फिर मैं? वो ताने इब कोनी मारदी, हैं? या नंगे बूचे घरां की ल्या के बिठा दी। ठीक सै, उरा ना तू नू बोले जा, नू ना वो छोरा बोले जा, मैं कौन सा पासे पड़ू बेबे? या पहला देखनी थी, इब क्यों सोचण लाग रही सै? अर रही मेरी बात, मन्नै कोन जाणा किते भी। अर मेरी के करेगी कोथली दे के नै? मैं याड़ै रही जब। ठीक सै, तू तो उरै है, फिर बहू नै तो छोड़ आवां उसकै घरां। माँ, इस बात का तो बेरा होगा, सामण पूरा एक महीना रहवैगा, जै या घर नै जाके बैठगी, तो एक महीना इस घर का धंधा कौन फूकेगा? धंधा तो आपां दोनुआं नै फूकणा पड़ेगा, और कौन करेगा? और रही बात और काम की, अमित कर देगा, उसकै आगै आगै भी तो भरोटे ठाण लाग रहा। माँ, वो बहू कै आगै आगै काम कर सकै है, पाछै किमे कोन करै, क्यां नै बाट देखै है उसकी? काम वो हो नी, उसके दूत भी करेंगे, जब आडे हाथे लूंगी उसनै। करवा लिए काम, ठीक सै। मेरी तो तमनै माननी है कोनी, सारी हाण अपनी चलाणी। जब भी मन्नै नू कही थी, ढंग तै देख बेख आइयो उनका घर बार, छोरी नै भी दाऊं देख आइयो, थमनै के सै फिर? छोरी नै देख आइयो, तू भेजी तो थी। मेरी किसनै मानी फिर उन्नै? मैं तो ना गई ना देखण। तो तेरा बाबू, तू, अमित, यही पसंद करके आए हैं। अरे इब तो जो हो लिया बेबे हो लिया, वा घर आ ली। वो सूट जो उसके देणे हैं ना, कर ले पसंद, ठीक है? दिखा दूंगी तेरी काकी ताइयां नै भी। किसके देणे हैं? इब तर तक के कहण लाग रही थी, वा जावेगी घरां। तो फिर उसके के सूट देणे हैं? हैं, वा किमे लेके आवे है के घर तै, जो उसके सूट देवेगी तू? जब उनका किमे रीति रिवाज कोनी, तो याड़ै कित तै किसे सूट ले जाएगी? बेबे, अपणा तो सै, एक बार तो देणा पड़ेगा। अपणे रीति रिवाज है ना, अपणे बटुआ में घाल कर राख ले, ठीक सै? कड़ै धन लुटाण लाग रही सै। फिर नू ना तू भी नहीं जांदी, उरै बैठी है, इब नू बता दे। मैं क्या खातर जाऊं, जब थारा जमाई ए कोनी आ रहा, वो आ जाएगा ना, मैं आप चली जाऊंगी। थारा तो नूए रोणा पड़ रहा है, या आड़ै क्यूकर बैठी है, नून ता बाबू, नून ता भाई, अर इब तू भी लागी गेली। बेबे, मैं नू है, छोरी घरां घणे दिन बिठाए ठीक ना, अर तेरा बाबू मेरे तै कई बार कह बिठाण नै के मैं रूस कै बैठ रही हूँ मैं, अगला फौज में जा रहा है। ए, फिर ना जाइए, क्यों ताती हो रही है? मेरा तो कहने का फर्ज बनेगा। मैं तन्नै कौन सी नू कहूँ, तू इब्बे चली जा। थारी पसंद ही कोनी ना, तो बैग पैक कर दो, टोर दो मन्नै आड़ै तै। बस आवा मेरी ये सै, जदे तू बैठी सै, ठीक है? को दिन जब भी लड़न लाग रहा था, वो भाजी आई थी, "ए माँ, ए माँ, मेरे घर लड़न लाग रहा है।" फिर माँ, तू नू कहण लाग रही, मेरा घर कोनी वो? ए बेबे, थारा ही है, म्हारा कोन लागदा, म्हारे तो चालदी ए कोनी, ना छोरा मानता, ना तू मानती। मन्नै मानण नै के कह दी? कहण नै भी और कसर रह रही है। ठीक सै, थारा मन में आवे ना वो कर लियो, मन्नै ना कह्या करो किमे। इब आच्छी भली सोण लाग रही थी, ठा दी आके नै। इसका फोन इस टाइम के को हो गयो? हेलो। हेलो, कैसे हो जी? मैं तो ठीक हूँ, नू बता, इतने दिन हो गए तन्नै घर नै, वहाँ अपने गाम जाए, घर नै कोनी आणा के? घर नै तो जाणा है, फिर थाम आओगे जब तो चलूंगी। हाँ, तो अपनी तैयारी कर लिए, मैं काल आण लाग रहा हूँ। इतनी जल्दी? आप तो नू कहो थे कि 2 महीने छुट्टी ना मिलती है। माँ का फोन आया था मेरे धोरै, नू बोली, "भाई, तब बाहर तो आण लाग रहा है, कब छुट्टी ले ले और आजा।" और उषा नै गए कितने दिन हो गए, उन्नै भी लिया घर नै। ठीक सै, थम आओ हो तो फिर चलना ही पड़ेगा। चालना के पड़ेगा, तेरे आण की जी में कोनी के? तो मैं कौन सा नाटू हूँ? माँ बाबू ने फोन ने कोन करया कि आ जा तू भी घर नै। फिर माँ बाबू का फोन ठा तो करेंगे बात वो तेरे तै। और हाँ, माँ नू कहो थी, तू बहू ने लेण तो जाओगा ही, और सिंधारा भी ले जाइए। हाँ, या बात तो ठीक है तू। है आड़ै भी रीति रिवाज यो सिंधारा आला तो। फिर देख, पल्लै गांठ बांध लिए, बेइज्जती नहीं होनी चाहिए। चाहे रुपये कितने लाग जाओ, सारा सामान आणा चाहिए और बढ़िया तै बढ़िया। कदे कल नै नू कुहा दे, अक इस चीज की कमी रहगी, यू घटिया सामान सै। उस चीज की तू टेंशन ना ले, बढ़िया तै बढ़िया सामान लेके आऊंगा। और नू बता दे के के लेके आणा है। वो जब खरीदोगे ना, जब मेरे धोरै फोन कर लियो, मैं आपे बतांदी रहूंगी। ठीक सै, नू बता, रोटी राटी खाई है कि ना खाई? मन्नै तो खा ली रोटी, कदे इसकी तरियां बेइज्जती करवा दे, मेरी भाभी आ रही है एक नंगड़ घरां की। तू पागल है के? नंगड़ करा के क्यों बोलण लाग रही है? तो और के करूं, इब ती बता, कोथली ना ली इसकी। इसके घर के नू बोले, म्हारा बस की ना है कोथली काथली देणी, ना म्हारा रिवाज। जब उनका बस की ए कोन थी, तो जरूरी था के परथाला करना इसका, घर नै राख लेंदे अपनी नै। अरे, तू पागल वाली बात करण लाग रही है। इबे 2 महीने तो ब्याह नै हुए हैं, तो इबे उस गैल बना के ना रखेगी, फिर के करेगी आगे? बेरा है, बालक का 2 महीना में के 2 दिन में बेरा लाग जा कौन किसा सै। इसे तो इनके घर के सै, इसे आ रही है। अरे माँ बाबू कब तक जीवेंगे? इब तू इन गैल बना के ना रखेगी ना, घर नै भी जाण के जब वो कोनी होगी। बनाण नै मन्नै के इनका सींग मार दिए, बनाए के राखूं मैं तो। स्याणी, तेरी तो सदा ही उल्टी बात होवे। ठीक सै, अपना काम कर ले। ठीक सै, फोन कर लियो और जब सामान लियो, और चालण तै पहला किच्छी आ लिए नू फोन करते रहियो मेरे धोरै। ठीक है। इसनै और न्यारी बात आवे, बता दूं एक बार, माँ नाल लाग रहा है। ए श्वेता। हाँ माँ। इस बुआरी नै तू धर दे, अर तेरे भाई धोरै कर दे फोन, तन्नै लेण आ जाएगा। अर है ना, तेरा जो सामान का सीधा है, वो देण आ जाएगा। माँ, मेरा भाई तो बाहर जा रहा है और नू कह था महीना एक लाग जाएगा। आए, उनकै तो जमा ए शर्म नी, उन्नै नू नी बेरा था कोथली देणी है। माँ, बेरा तो सारा उन्नै, पर वो नू कह था कि मैं रपिये गेर दूंगा कोथली के। हाँ, रपिये दिखैं गाम राम नै, म्हारे पै तो रपिये सैं ही कोन्या, हैं? बात तो इसी करे है। सुन मेरी बात, ब्याह आली तो हमने टाल दी थी, दूसरे का तू किमे ना लेके आई थी, मैं चुपकी रही, मैं किमे नहीं बात। अरे ईब तो देख ले, पहला सामान आ गया, कोथली तो देंदे होंगे वो, हैं? के देऊंगी उन्हें काकी ताई है ना मैं। तो माँ, रुपये पहुंचा तो देगा, थारा बेटा ल्या देगा म्हारे सामान। धोरै रपिये कोन के, अक हम सामान के भूखे हांडां हां, बस यू तो एक वो हुआ है, अक पुगा दिया। रपिये थे ना उनके, तो तन्नै ले भी जांदे, अर तेरा सुथरी ढाल सोन सामान होवे, वो कर भी जांदे, क्यां तै ना आए फिर? माँ, जै इसी जाण आली बात है तो मैं एकली चली जाऊंगी। अच्छा, ये तो एकली चाहवे नू सै माँ, एकली चली जाऊं और नू चुप चुपाली एकली आगे बढ़ जाऊं घर में। हमने तेरी तो कोन चले सारी। नू कोन टोया था टाबर कि आगे सै कोनी, म्हारे छोरे नै कोई बैठा ना दिखेगा, इसे खातर टोया था कि भाई तन्नै ले जेगा, म्हारे छोरे नै भी ओड़ै जगह पा जेगी, हैं? या नू कहै ना एकली चली जाऊंगी, मार इसकै धक्के, जाण दे इसनै जित जागी। जीजी, किसी बात करण लाग रहे हो? छोरा ना देख, उरे तो नहीं। देख, या तो मेरे तै सही सलाह दे दी छोरी नै। अर करूँ भी तेरा के गी मैं, हैं? ना तो तू ब्याह आला दिन ले आई किमे, और जो सामान ले आई, वो टूटा पड़ा, बोदा दे दिया, सो करूँगी के मैं? माँ, चल। माँ। निकल। क्या करण लाग रहे हो? हाय। राम राम बेटा, ठीक सै? राम राम तो ठीक सै। के बर्ताव करण लाग रहे हो तम यो? बर्ताव तो किमे ना करदे बेटा, या बस नुए कहूँ थी भाई, इसका कोथली का था, वो दे जान दे। तमने शर्म करनी चाहिए। राम राम साहब। राम राम तो ठीक सै, तन्नै शर्म कोनी आंदी? तेरी बहू गैल ये के करण लाग रहे यार, तू चुपचाप बैठा है। के हो गया माँ, के बात है? अरे किमे कोनी होया भाई। किमे ना, मैं तो इसनै बहू नै कहूँ थी, तू घरां उसका सीधा ले आओगी, और तो किमे ना कही। रहण दे माँ, रहण दे, सुत्या पड़्या था मैं, अर भीतर ती आवाज आण लाग रही थी, मन्नै सारा बेरा क्यूकर बेचण लाग रही थी, घर तै काढो ये, हैं? अरे घर ले जावां घर दोनों नै, कोनी सुहाण होंदी थारै। भाई घर तै ना काढूं थी मैं, मैं तो ये सीधा ही की कही थी और किमे ना कही। रहण दे माँ, बहकाओ ना मन्नै, सारी सुण ली। तो मैंने ली, अब मेरी सुनो, अगर तेरा अड़े रहने का ज्यादा शौक है ना, तो अड़े ही रहिए। मेरा भी माँ बापू है, उनने भी ना इसी कोई बात ना बेटा, मन्नै समझाई थी छोरी, तेरी ए बाट देखै थी, कदे तू आओगा लेण, जब लेके चल्या जाएगा। रहण दे माँ, समझाओ यार ना, तो अपना घर बसाओ यार, आड़ै ना पड़ी रहो, मन्नै बतेरी कही थी साहब, फिर क्या जाण नै जी ना करै कदे, क्यों माँ सह दिया करदी। अर माँ, मन्नै कहो थम कोथली की, थारी बेटी भी तो घरां बैठी है, जै नुए कल नै मैं घरां जाके बैठगी तो उजाड़ना है के थमने अपनी बेटी का भी और बेटे का भी। तो इन्नै सुहाण कोनी, घर बस रहा है, ये तो चाहवैं भी नुए सै, अक इन्नै घर भर दो बस ल्याके नै। भाई तन्नै आछू भलू बेरा, बटेऊ आया ना था, हैं, फौज में था, इब आया है तो घाल देंगे छोरी नै। तो फिर माँ, बटेऊ के माँ बापू भी हैं, उनकी सेवा भी करण जाणा है, ठीक सै, रोटी पाणी बणा खुआवै, संभाळै उननै। अर मैंने तेरी सारी फोन में बात सुन ली थी, अर मन्नै नू बेरा था, बेचारी का ना माड़ा ब्योंत सै, तो मैं इसकी कोथली आया। अर थारे जिसे लालची लोग हो ना, तो ना बहुआं नै रहने का कोई हक कोनी होता। थारे जिसे लालची लोग है ना, बहुआं नै जीण कोनी देंदे। किसी बात करण लाग रहे हो? मन्नै के कह दी भाभी तै? वो तो माँ नै कोथली चाहिए थी, इनके रीति रिवाज नहीं तो पुगावेंगे। तम सारे घर के एक से हो रहे थे, ठीक सै। आए, तन्नै सारी मेरे पर डाल दी। ठीक सै भाई, तैयार करेंगे इसनै, अर बटेऊ आ रहा है, चली जाएगी। मैं कोन लेके जाऊँ ना एक तलाक भी, अपनी नै अपने घर नै राखियो, ठीक सै? अर मन्नै चाहिए तलाक। साहब, गलती हुई, कोई बात कोनी, म्हारे पे। इब काल माफ कर दो, ले जाओ मेरी भाण ने गेल। थाम क्यों गलती मानो हो? गलती तो मेरे पै हो री है, मन्ने माफ कर दो जी। आगे तो इसा मैं कुछ कोनी करूंगी, और जुकर कहोगे ना, मैं थारे घर नै रह लूंगी। अरे भी इतने महीने में तो आए हो, बेचारी कद की बाट देखे थी। अर लड़ाई ना करया रे, म्हारी वजह से थम क्यों लड़ो? और घर में छोटी छोटी बात तो चलती ही रहा करे। चलो साहब, चलो, कर दो, चलो, आ जाओ, आ जाओ, कोई बात नहीं, हंस के, हंस के कर दिया माफ, चलो, बैग ठा लो, आ जाओ, आओ, चलो। आ जा बेटा। वाह, ये तो साहब होते हैं, साहब, वाह।